एन्ने लेखा घोखदन एन कि होरमर गे कत्था मेंदरा लक्की रई। ढेर उल्ला ती एन क्लास होआ पोल्ला लक्कन, लाइव क्लास। अदिगी एन धप्पी नेदन। अरा इदिम कत्था बओन एन कि हनी नेला एतवार गी एन क्लास होओन एन, क्लास जे रई आद 10th class अरा 12th class गी होओन। ईद होना गी कत्था ईद रई, अनु क्लास नू मॉडल क्वेश्चन गी कत्था मनो, अरा ई कत्था मनो कि एकासे मेन्ता बरो, अरा अदिगी उत्तरा एकासे चिअना रई, इदी गे पत्त नू कत्था मनो। अरा सिलेबस नू जे जुक्की जुक्की बदलाव मंजकी रई, जे पच्चा सिलेबस ती जे हने अंतर जे बरचकी रई, अदिगी हूँ पत्त नू कत्था उठी ननोन। तो निमा ई जे अक्कुन जे लाइव क्लास मला मना दरा ईद ओन्टा नोटिफिकेशन रई कि नीम नेला ने 10th class Jack board नू चिओ बरनर, अरा ने 12th class नू जैक बोर्ड नू चिओ बरनर, आर जे 2023 नू एग्जाम चिओ बरनर, आर गे ली क्लास रई। 8 बजे ती एन 10th class गे होओन, अरा 10 बजे ती एन 12th class गे होओन। तो नेला असरा एरके नोटिफिकेशन रई, इदिन नीम असरा एरके नेला एन क्लास होओन, लाइव क्लास होओन एन। आ बाकी कत्था जे भी रई, आ बरना क्लास नू दिम नेला दिम होरमारिन तेंगोन एन। आ गूटी होरमारिन धैन बाखदन, लेगेन ती मुंजदन।